भैया हो रोहिता भैया भोला रउआ बानी जी कहिया के हरदी जो बले तब घर से भागल रहलू जब तक घर से भागल रहलू कहां करलू ह मकोड़ा मारे बदाम करे हे जा हरदी लगाए खातिर तुम जोहत न तोर बेदाम लग गइल ह जब तक हगही के चक्कर में पड़ रहलू तोरा माई ना है रे सलतिया सिनारे रे हमरा माई मर गल तू दूसर हाउ तार बात सारे हई त का लेकिन हई माईए नु काहे को हम तक माई घूम का ता नाम धो के कह देम नाम धो देम वो फूल झाड़ कहीं की फूल झड़िया रे तोर माई के भगवान वो करो अब हम अपन गांव से साड़ी ना भेजवाई गोल लगाई बात सफा बा रे बीप लगा रे तोहर सड़िए खातिर जिया तनी कफन भेजा दी हां हेने बोल के पसार के तो पसार दो तोर कैसे लगाई इधर बोला कि चुपचाप बैठने से ते मम्मी लगाई लकवा मार देलस का चुप बानी हां चुपे रही आप बोली मत पाला लाई रे अही मैया हरदी माने पाला लगी जा जा के गढ़ा में डुबुकिया मार लू मछली मारू तो ना पाला लगेला मामा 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 भैया हो हेन तक तन हेने मुहा देखू हंसी खुशी से चेहरा भैया हो राहुला भैया धना रउआ बानी जी कहिया के हर जातन बड़ा रचना छिनरो हरदी लागी हरदी ना लगाई ई तार माई के बियाह कर देती जनती तो अपने माई के बियाह करवा न दही अरे काम करा जा दादा ओके दे 31 में मार्च बियाह अच्छी ना तो तारो विदाई वही में कहना दे तो कह दिया तो हरे तो बात ना माई के बता खोल दे रउआ बानी हम मत लगा हेनिया लगाने यानी हेनिया मत लगावा हम लगा का मम्मिया को उहे कहतनी गल बौरा हिया ज्यादा चुपचाप धीरे धीरे लगा उ कोसे कोसे भागल है पकड़ के लिए ये बता बुझ गई नी ना भेज मुंह देली का ना होई हम कर चौकोई पे मुंह देली कौन ठीक मुंह पंडित जी के भरोसा भेतावा चौके पर धरेला पेतावा मम्मी आप गाना गाई रहती होता गीत गाई ना गीत गाई तोर हरदी मोर हरदी एके में मिलाओ रे जल्दी जल्दी छिनारी हमके हरदी लगाओ रे तो हर एक जरूरत रह लगैला कि हमने के मुंह कहां सियल पे मुंहवा त ठीक बा मत दे मुंह धुधुनवा निकाल के बहरी पी गा समसु पापा हो अपन पापा धन रउआ बानी जी कहिया के हरदी जतन कइले बानी जी अरे हमारो नेहा बेटिया त सुकवार जी सहारो ना डाला हरदिया के हाथजी छलो ना जाला हरदिया के झाकजी भैया हो रोहिता भैया भोला रउआ बानी जी कहिया के हरदी जो बले रउआ बानी जी हमारो पागली बेटिया त सुकवारी जी सहलो ना जाला हरदिया के तोर माई के लासा जी लासा भोसरी वाली लासा लासा लगा ले सन छिंदरी खुश हो जासा ये लूर बोला के जाई बोले नहीं हमारा गांव में है हां यही से लगावल जाता ना है सुरा ससुरा में जइहा त सास ससुर के सेवा कर हम यार के एक सेट कपड़ा दे दिया जाइम त मारुतिया से उतार के खाली घरे ओकरा भेंट कर अबे बोला ले हम तो कुकुर पूछे ला गली के एक एक बार खले रानी जोन हम जौन रखले से जना के ना गरम फुटल उहे रखले नहीं ओ घा बोलवा ओकरे के रख लेबा हां जा फोरे आवा ओकर के कहां बाटे फोरे वाला घर परिवार तू ही तो फोरे वाले बात
ए कन्या आज चुमावन कर देवी जी के। चुमलो बेटी चुमलो चुमाने लगा दिन है 1 2 3 है ये झंडा के दिन है 1 2 3 है ठीक से होगी ना चले मन से है तरे गाड़ी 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 चुमले चुमले आजारिया ये गोरी कोनो कितने के बालाटी में डूबल बाई नार जिला हिलाल बा बालाटी में डूबल बाई नार जिला ओही बालटिया में अंजलिया नहाल ओही बालटिया में अंजलिया नहाल रमतरिया के फाटल कमाल बोला सारा रा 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 हाथ चुकी जी सारा बाबा का रे तुर माई के बोलली कन्या आगे चुमावन गीत कन्या हम कोनो गाई न हम मन हमार भी हम कोनो गाना गाई चुमिया चुमली बियाह के दिन सेद गाना गावेला मुद गाना गावेला रोमांस गाना गावेला डीजे या हम कुछ गा देते हैं तोहार मुंडे होली गीत गई डीजे डिकड़क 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 डीजे अभी डीजे अभी मड़वा में हला भले अंजलिया के चुमे के काना मचिन रो लाजरिया पारार हमरा भैया के लेके लाजरिया पारार हमरा पापा के ले भागो के लेके फरार हो जेबे छी न रहता पापा के लेके हम भागत ए का चुमावने तो हम लोग कर लेना भाई भोज भत्ती ले खियावा जा माना मैं हारो फिर आई माना बा हमारा आज मन नहीं कि तू जा होने दादा 12 बबे मुआ फूट जाई के हुआ तुम भाई या हमन अच्छे तू चल जाए तोर मर्दा हो। काम किछ के करी हमरा रख लाए ना ती हमरा हम पापा मिलते मिलते रोए हमसे आइल बारी हमार जान आज हरदी से लताइल बाली चुप रह रानी तू चल जाए ठीक ना लगी दिमाग लगावत है कि हम का बताएं पूछ ले और के बहन के कह सके ना अरे मिलते मिलते मिले हमसे लगावा, आइल बारी हमार जान बारी हरदी से लताइल जानते बाड़ू का मेरा पलंग दिया था हम लोग पलंग पर कलेवा ना पलंग पर रे हराम जाती बोला भाई दे। से तू का कहत रे मई अब ना कर बार चुमबे करब अब जमुना में जाके गंगा जमुना में पलंगवा ले ले पैसा वैसा दे चल के जे पैसा ले बनी बैग खई हम भी छम महाराजा में दीवाना पलंग चाहिए हो गइल बा सेट चल हो गइल जल्दी लेके चल तोर गलती रे छिनरी तोर गलती देवता तोर कुंवारी के खुला केवाड़ी सुमेर होले तोर चल चली में कन्यादान कर रही हूँ हमनी के जरूरते नहीं कि वो अपने से कुल रस्म कर लेही ओइसन सब बेटी कुछ। पैदा कइलही बानी पैदा करके राणो तो मर गईली तहार सास अब हमारा ऊपर थोप देहली देखन तो भाग जी पूरा गांव गली में कहे कि हमार हरदी लाग गइल हमार हरदी लाग गइल देख ल जा क्यों ना कर रे अरे तरिया के ह छिनरो केने गइलो कौन सरवा चिल्लाता कुकुर लेखा तार माई के बिया भोसर कोनिया तक हम हेनिया बामी पूरा हरदी से लेटाइल बाड़ू हो का करे आइल हवे हां मैंने तू एलो हमरा घरे तार घर हम बिया होता बियाह होता मेरे आइल है तारा से तुम तो लवर है काक मिलैली ह का हो हमार भाई लागम गांव घर के नहीं हम तो रखले बानी कौन सुनी ह से तकर बियाह हो कट जी पागल कहि के सरका नाम दागे रखले बानी हाथ नहीं उठावल ऐसे तार शादी होता खुशी खुशी गांव छोड़ के चल जा हमनी का जा जिंदगी जियल जाओ आय रे बाप रे छो दे जाए से पहले दर्द का बात दे ई का रे ऊ का ब्लैक में ई माइक ले ले पूरा दुनिया सुनेला बोले नहीं त हम तो के दे गिफ्ट कर दे का आइलू ह हमारा नहीं बतावे कि हम बियाह होता जानकारी बा हमरा के बतैले हो पूरा गांव में हरिया तहारा लेखा आदमी के जितना बियाह छिपा बर्तन तोर बियाह में चढ़ल होई पूरा लेके ही हमारा घर है Okay. ओई में खाना दिया तो रखे अरे बात का बा बोला ना काइलू ह बहुत बच्चा लागे आ छोड़ा दे तनी आज के बाद हमार बियाह में खा ले हमर रोहिता के बियाह में आज बार धक के तंगरिया खींच दे अच्छा मुछी भात खाए खाते लो बोलावे मोछ ने के बनल हमार घर फुलौला बनल कहत ना से मुछी भात बनल बा फुलौर मोछ बा हमी घरे भाई हां फुलौरो बनल बा तहारा घर के हम फुलौरा ना खाई काहे जीवन भर याद रही
भूल ना पाइम खा लेब त याद बा ओ दिन पिछवाड़ा हमर दांते धइले रहू 6 दिन हमर सुई लगा रहे कुकुरा वाला तू जा तेरा घर में भोज खाए ना जी चल ओ माई चल भोसड़ी वाला चल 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 देखा हमर माथा सनकेला ना तो जान लू पवन जा तनी डुगुआ के यहां का हम देखा दे छिंदा ऊ जाला कि तू जाले के ने कहां लेकर घरे जाते हैं भोज खाए